श्रीराम मंगलस्तोत्रम् मंगलं लोकरामाय रघुरामाय मंगलम् मंगलं पद्मवक्त्राय रामभद्राय मंगलम् मंगलं कोसलेन्द्राय रामचन्द्राय मंगलम् मंगलं ममनाथाय रघुनाथाय मंगलम् मंगलं रणधीराय रघुवीराय मंगलम् मंगलं सत्यसन्धाय राजसिंहाय मंगलम् मंगलं निरवध्याय वेदवेद्याय मंगलम् मंगलं मुक्तिमूलाय मेघनीलाय मंगलम् मंगलं सत्वरध्वस्त रुद्रचापाय मंगलम् मंगलं जानकीनेत्र पूर्णपात्राय मंगलम् मंगलं मिथिलानाथ मौलिरत्नाय मंगलम् मंगलं निस्सपत्नाय मंगलं नीलशालिने मंगलं मैथिलीधन्या वनवासाय मंगलम् मंगलं लक्ष्मणोपात्त भृत्यकृत्याय मंगलम् मंगलं गुहसङ्गेन गङ्गाकूलनिवासिने मंगलं गौतमीतीर पारिजाताय मंगलम् मंगलं दण्डकारण्य वासिनिर्वातचेतसे मंगलं शबरीदत्त फलमूलाभिलाषिणे मंगलं सद्गुणारोप चापहस्ताय मंगलम् मंगलं वायुपुत्रेण वन्दनीयाय मंगलम् मंगलं वालिसुग्रीव हर्षशोकाभिघातिने मंगलं मैथिलीमौली मणिरञ्जितवक्षसे मंगलं सर्वलोकानां शरण्याय महीयसे मंगलं सागरोत्साह शृङ्गभङ्गविधायिने मंगलं वासवामित्र मर्दनो वृत्तबाहवे मंगलं विश्वमित्राय विद्रावणदयादृशे मंगलं वीक्षमाणाय मैथिलीवदनाम्बुजां मंगलं विनिवृत्ताय पुरं पौरनिवृत्तये मंगलं भरतप्रीति प्राप्तराज्याय मंगलम् मंगलं मैथिलीयोग महनीयाय मंगलम् मंगलं हारकोटीर पादपीठाय मंगलम् मंगलं रणधुर्याय तुङ्गपन्नगशायिने मंगलं सह्यजामात्य सान्निध्यकृतचेतसे मंगलं मानुषे लोके वैकुण्ठमिति तिष्ठते शेषशैलनिवासाय श्रीनिवासाय मंगलम् मंगलं वेधसो वेदे मेदिनीग्रहमेधिने वरदाय दयाधाम्ने वीरोदाराय मंगलम् मंगलं धनदादान दत्तशक्तिषि सम्पदे मंगलं नारसिंहाय नरसिंहाय मंगलम् मंगलं मामहीनीला नित्यमुक्तैकचक्षुषे यैदं कीर्तयेन्नित्यं मंगलं मंगलस्तवं वर्तयेत पुरतस्तस्य मंगलायतनं हरिः मंगलं लोकरामाय रघुरामाय मंगलम् मंगलं पद्मवक्त्राय रामभद्राय मंगलम् मंगलं कोसलेन्द्राय रामचन्द्राय मंगलम् मंगलं ममनाथाय रघुनाथाय मंगलम् मंगलं रणधीराय रघुवीराय मंगलम् मंगलं सत्यसन्धाय राजसिंहाय मंगलम् मंगलं निरवध्याय वेदवेद्याय मंगलम् मंगलं मुक्तिमूलाय मेघनीलाय मंगलम् मंगलं सत्वरध्वस्त रुद्रचापाय मंगलम् मंगलं जानकीनेत्र पूर्णपात्राय मंगलम् मंगलं मिथिलानाथ मौलिरत्नाय मंगलम् मंगलं निस्सपत्नाय मंगलं नीलशालिने मंगलं मैथिलीधन्या वनवासाय मंगलम् मंगलं लक्ष्मणोपात्त
भृत्यकृत्याय मङ्गलम् मङ्गलं गुहसङ्गेन गङ्गाकूलनिवासिने मङ्गलं गौतमीतीर पारिजाताय मङ्गलम् मङ्गलं दण्डकारण्य वासिनिर्वातचेतसे मङ्गलं शबरीदत्त फलमूलाभिलाषिणे मङ्गलं सद्गुणारोप चापहस्ताय मङ्गलम् मङ्गलं वायुपुत्रेण वन्दनीयाय मङ्गलम् मङ्गलं वालिसुग्रीव हर्षशोकाभिघातिने मङ्गलं मैथिलीमौली मणिरञ्जितवक्षसे मङ्गलं सर्वलोकानां शरण्याय महीयसे मङ्गलं सागरोत्साह शृङ्गभङ्गविधायिने मङ्गलं वासवामित्र मर्दनो वृत्तबाहवे मङ्गलं विश्वमित्राय विद्रावणदयादृशे मङ्गलं वीक्षमाणाय मैथिलीवदनाम्बुजाम् मङ्गलं विनिवृत्ताय पुरं पौरनिवृत्तये मङ्गलं भरतप्रीति प्राप्तराज्याय मङ्गलम् मङ्गलं मैथिलीयोग महनीयाय मङ्गलम् मङ्गलं हारकोटीर पादपीठाय मङ्गलम् मङ्गलं रणधुर्याय तुङ्गपन्नगशायिने मङ्गलं सह्यजामात्य सान्निध्यकृतचेतसे मङ्गलं मानुषे लोके वैकुण्ठमिति तिष्ठते शेषशैलनिवासाय श्रीनिवासाय मङ्गलम् मङ्गलं वेधसो वेदे मेदिनीग्रहमेधिने वरदाय दयाधाम्ने वीरोदाराय मङ्गलम् मङ्गलं धनदादान दत्तशक्तिषि सम्पदे मङ्गलं नारसिंहाय नरसिंहाय मङ्गलम् मङ्गलं मामहीनीला नित्यमुक्तैकचक्षुषे यैदं कीर्तयेन्नित्यं मङ्गलं मङ्गलस्तवं वर्तयेत पुरतस्तस्य मङ्गलायतनं हरिः मङ्गलं लोकरामाय रघुरामाय मङ्गलम् मङ्गलं पद्मवक्त्राय रामभद्राय मङ्गलम् मङ्गलं कोसलेन्द्राय रामचन्द्राय मङ्गलम् मङ्गलं ममनाथाय रघुनाथाय मङ्गलम् मङ्गलं रणधीराय रघुवीराय मङ्गलम् मङ्गलं सत्यसन्धाय राजसिंहाय मङ्गलम् मङ्गलं निरवध्याय वेदवेद्याय मङ्गलम् मङ्गलं मुक्तिमूलाय मेघनीलाय मङ्गलम् मङ्गलं सत्वरध्वस्त रुद्रचापाय मङ्गलम् मङ्गलं जानकीनेत्र पूर्णपात्राय मङ्गलम् मङ्गलं मिथिलानाथ मौलिरत्नाय मङ्गलम् मङ्गलं निःसपत्नाय मङ्गलं नीलशालिने मङ्गलं मैथिलीधन्य वनवासाय मङ्गलम् मङ्गलं लक्ष्मणोपात्त भृत्यकृत्याय मङ्गलम् मङ्गलं गुहसङ्गेन गङ्गाकूलनिवासिने मङ्गलं गौतमीतीर पारिजाताय मङ्गलम् मङ्गलं दण्डकारण्य वासिनिर्वातचेतसे मङ्गलं शबरीदत्त फलमूलाभिलाषिणे मङ्गलं सद्गुणारोप चापहस्ताय मङ्गलम् मङ्गलं वायुपुत्रेण वन्दनीयाय मङ्गलम् मङ्गलं वालिसुग्रीव हर्षशोकाभिघातिने मङ्गलं मैथिलीमौली मणिरञ्जितवक्षसे मङ्गलं सर्वलोकानां शरण्याय महीयसे मङ्गलं सागरोत्साह शृङ्गभङ्गविधायिने मङ्गलं वासवामित्र मर्दनो वृत्तबाहवे मङ्गलं विश्वमित्राय विद्रावणदयादृशे मङ्गलं वीक्षमाणाय मैथिलीवदनाम्बुजाम् मङ्गलं विनिवृत्ताय
पुरं पौरनिवृत्तये मङ्गलं भरतप्रीते प्राप्तराज्याय मङ्गलम् मङ्गलं मैथिलीयोग महनीयाय मङ्गलम् मङ्गलं हारकोटीर पादपीठाय मङ्गलम् मङ्गलं रणधुर्याय तुङ्गपन्नगशायिने मङ्गलं सह्यजामात्य सान्निध्यकृतचेतसे मङ्गलं मानुषे लोके वैकुण्ठमिति तिष्ठते शेषशैलनिवासाय श्रीनिवासाय मङ्गलम् मङ्गलं वेधसो वेदे मेदिनीग्रहमेधिने वरदाय दयाधाम्ने वीरोदाराय मङ्गलम् मङ्गलं धनदादान दत्तशक्तिषि सम्पदे मङ्गलं नारसिंहाय नरसिंहाय मङ्गलम् मङ्गलं मामहीनीला नित्यमुक्तैकचक्षुषे यैदं कीर्तयेन्नित्यं मङ्गलं मङ्गलस्तवम् वर्तयेत पुरतस्तस्य मङ्गलायतनं हरिः मङ्गलं लोकरामाय रघुरामाय मङ्गलम् मङ्गलं पद्मवक्त्राय रामभद्राय मङ्गलम् मङ्गलं कोसलेन्द्राय रामचन्द्राय मङ्गलम् मङ्गलं ममनाथाय रघुनाथाय मङ्गलम् मङ्गलं रणधीराय रघुवीराय मङ्गलम् मङ्गलं सत्यसन्धाय राजसिंहाय मङ्गलम् मङ्गलं निरवध्याय वेदवेद्याय मङ्गलम् मङ्गलं मुक्तिमूलाय मेघनीलाय मङ्गलम् मङ्गलं सत्वरध्वस्त रुद्रचापाय मङ्गलम् मङ्गलं जानकीनेत्र पूर्णपात्राय मङ्गलम् मङ्गलं मिथिलानाथ मौलिरत्नाय मङ्गलम् मङ्गलं निःसपत्नाय मङ्गलं नीलशालिने मङ्गलं मैथिलीधन्या वनवासाय मङ्गलम् मङ्गलं लक्ष्मणोपात्त भृत्यकृत्याय मङ्गलम् मङ्गलं गुहसङ्गेन गङ्गाकूलनिवासिने मङ्गलं गौतमीतीर पारिजाताय मङ्गलम् मङ्गलं दण्डकारण्य वासिनिर्वातचेतसे मङ्गलं शबरीदत्त फलमूलाभिलाषिणे मङ्गलं सद्गुणारोप चापहस्ताय मङ्गलम् मङ्गलं वायुपुत्रेण वन्दनीयाय मङ्गलम् मङ्गलं वालिसुग्रीव हर्षशोकाभिघातिने मङ्गलं मैथिलीमौले मणिरञ्जितवक्षसे मङ्गलं सर्वलोकानां शरण्याय महीयसे मङ्गलं सागरोत्साह शृङ्गभङ्गविधायिने मङ्गलं वासवामित्र मर्दनो वृत्तबाहवे मङ्गलं विश्वमित्राय विद्रावणदयादृशे मङ्गलं वीक्षमाणाय मैथिली वदनाम्बुजां मङ्गलं विनिवृत्ताय पुरं पौरनिवृत्तये मङ्गलं भरतप्रीते प्राप्तराज्याय मङ्गलम् मङ्गलं मैथिलीयोग महनीयाय मङ्गलम् मङ्गलं हारकोटीर पादपीठाय मङ्गलम् मङ्गलं रणधुर्याय तुङ्गपन्नगशायिने मङ्गलं सह्यजामात्य सान्निध्यकृतचेतसे मङ्गलं मानुषे लोके वैकुण्ठमिति तिष्ठते शेषशैलनिवासाय श्रीनिवासाय मङ्गलम् मङ्गलं वेधसो वेदे मेदिनीग्रहमेधिने वरदाय दयाधाम्ने वीरोदाराय मङ्गलम् मङ्गलं धनदादान दत्तशक्तिषि सम्पदे मङ्गलं नारसिंहाय नरसिंहाय मङ्गलम् मङ्गलं मामहीनीला नित्यमुक्तैकचक्षुषे यैदं कीर्तयेन्नित्यं मङ्गलं मङ्गलस्तवम् वर्तयेत पुरतस्तस्य मङ्गलायतनं हरिः
मङ्गलं लोकरामाय रघुरामाय मङ्गलम् मङ्गलं पद्मवक्त्राय रामभद्राय मङ्गलम् मङ्गलं कोसलेन्द्राय रामचन्द्राय मङ्गलम् मङ्गलं मम नाथाय रघुनाथाय मङ्गलम् मङ्गलं रणधीराय रघुवीराय मङ्गलम् मङ्गलं सत्यसन्धाय राजसिंहाय मङ्गलम् मङ्गलं निरवध्याय वेदवेद्याय मङ्गलम् मङ्गलं मुक्तिमूलाय मेघनीलाय मङ्गलम् मङ्गलं सत्वरध्वस्त रुद्रचापाय मङ्गलम् मङ्गलं जानकीनेत्र पूर्णपात्राय मङ्गलम् मङ्गलं मिथिलानाथ मौलिरत्नाय मङ्गलम् मङ्गलं निःसपत्नाय मङ्गलं नीलशालिने मङ्गलं मैथिलीधन्या वनवासाय मङ्गलम् मङ्गलं लक्ष्मणोपात्त भृत्यकृत्याय मङ्गलम् मङ्गलं गुहसङ्गेन गङ्गाकूलनिवासिने मङ्गलं गौतमीतीर पारिजाताय मङ्गलम् मङ्गलं दण्डकारण्य वासिनिर्वातचेतसे मङ्गलं शबरीदत्त फलमूलाभिलाषिणे मङ्गलं सद्गुणारोप चापहस्ताय मङ्गलम् मङ्गलं वायुपुत्रेण वन्दनीयाय मङ्गलम् मङ्गलं वालिसुग्रीव हर्षशोकाभिघातिने मङ्गलं मैथिलीमौली मणिरञ्जितवक्षसे मङ्गलं सर्वलोकानां शरण्याय महीयसे मङ्गलं सागरोत्साह शृङ्गभङ्गविधायिने मङ्गलं वासवामित्र मर्दनो वृत्तबाहवे मङ्गलं विश्वमित्राय विद्रावणदयादृशे मङ्गलं वीक्षमाणाय मैथिलीवदनाम्बुजां मङ्गलं विनिवृत्ताय पुरं पौरनिवृत्तये मङ्गलं भरतप्रीति प्राप्तराज्याय मङ्गलम् मङ्गलं मैथिलीयोग महनीयाय मङ्गलम् मङ्गलं हारकोटीर पादपीठाय मङ्गलम् मङ्गलं रणधुर्याय तुङ्गपन्नगशायिने मङ्गलं सह्यजामात्य सान्निध्यकृतचेतसे मङ्गलं मानुषे लोके वैकुण्ठमिति तिष्ठते शेषशैलनिवासाय श्रीनिवासाय मङ्गलम् मङ्गलं वेधसो वेदे मेदिनीग्रहमेधिने वरदाय दयाधाम्ने वीरोदाराय मङ्गलम् मङ्गलं धनदादान दत्तशक्तिषि सम्पदे मङ्गलं नारसिंहाय नरसिंहाय मङ्गलम् मङ्गलं मामहीनीला नित्यमुक्तैकचक्षुषे यैदं कीर्तयेन्नित्यं मङ्गलं मङ्गलस्तवम् वर्तयेत पुरतस्तस्य मङ्गलायतनं हरिः मङ्गलं लोकरामाय रघुरामाय मङ्गलम् मङ्गलं पद्मवक्त्राय रामभद्राय मङ्गलम् मङ्गलं कोसलेन्द्राय रामचन्द्राय मङ्गलम् मङ्गलं मम नाथाय रघुनाथाय मङ्गलम् मङ्गलं रणधीराय रघुवीराय मङ्गलम् मङ्गलं सत्यसन्धाय राजसिंहाय मङ्गलम् मङ्गलं निरवध्याय वेदवेद्याय मङ्गलम् मङ्गलं मुक्तिमूलाय मेघनीलाय मङ्गलम् मङ्गलं सत्वरध्वस्त रुद्रचापाय मङ्गलम् मङ्गलं जानकीनेत्र पूर्णपात्राय मङ्गलम् मङ्गलं मिथिलानाथ मौलिरत्नाय मङ्गलम् मङ्गलं निःसपत्नाय मङ्गलं नीलशालिने मङ्गलं मैथिलीधन्या वनवासाय मङ्गलम् मङ्गलं लक्ष्मणोपात्त भृत्यकृत्याय मङ्गलम्
मङ्गलं गुहसङ्गेन गङ्गाकूलनिवासिने मङ्गलं गौतमीतीर पारिजाताय मङ्गलम् मङ्गलं दण्डकारण्य वासिनिर्वातचेतसे मङ्गलं शबरीदत्त फलमूलाभिलाषिणे मङ्गलं सद्गुणारोप चापहस्ताय मङ्गलम् मङ्गलं वायुपुत्रेण वन्दनीयाय मङ्गलम् मङ्गलं वालिसुग्रीव हर्षशोकाभिघातिने मङ्गलं मैथिलीमौले मणिरञ्जितवक्षसे मङ्गलं सर्वलोकानां शरण्याय महीयसे मङ्गलं सागरोत्साह शृङ्गभङ्गविधायिने मङ्गलं वासवामित्र मर्दनो वृत्तबाहवे मङ्गलं विश्वमित्राय विद्रावणदयादृशे मङ्गलं वीक्षमाणाय मैथिलीवदनाम्बुजां मङ्गलं विनिवृत्ताय पुरं पौरनिवृत्तये मङ्गलं भरतप्रीति प्राप्तराज्याय मङ्गलम् मङ्गलं मैथिलीयोग महनीयाय मङ्गलम् मङ्गलं हारकोटीर पादपीठाय मङ्गलम् मङ्गलं रणधुर्याय तुङ्गपन्नगशायिने मङ्गलं सह्यजामात्य सान्निध्यकृतचेतसे मङ्गलं मानुषे लोके वैकुण्ठमिति तिष्ठते शेषशैलनिवासाय श्रीनिवासाय मङ्गलम् मङ्गलं वेधसो वेदे मेदिनीग्रहमेधिने वरदाय दयाधाम्ने वीरोदाराय मङ्गलम् मङ्गलं धनदादान दत्तशक्तिषि सम्पदे मङ्गलं नारसिंहाय नरसिंहाय मङ्गलम् मङ्गलं मामहीनीला नित्यमुक्तैकचक्षुषे यैदं कीर्तयेन्नित्यं मङ्गलं मङ्गलस्तवं वर्तयेत पुरतस्तस्य मङ्गलायतनं हरिः मङ्गलं लोकरामाय रघुरामाय मङ्गलम् मङ्गलं पद्मवक्त्राय रामभद्राय मङ्गलम् मङ्गलं कोसलेन्द्राय रामचन्द्राय मङ्गलम् मङ्गलं ममनाथाय रघुनाथाय मङ्गलम् मङ्गलं रणधीराय रघुवीराय मङ्गलम् मङ्गलं सत्यसन्धाय राजसिंहाय मङ्गलम् मङ्गलं निरवध्याय वेदवेद्याय मङ्गलम् मङ्गलं मुक्तिमूलाय मेघनीलाय मङ्गलम् मङ्गलं सत्वरध्वस्त रुद्रचापाय मङ्गलम् मङ्गलं जानकीनेत्र पूर्णपात्राय मङ्गलम् मङ्गलं मिथिलानाथ मौलिरत्नाय मङ्गलम् मङ्गलं निःसपत्नाय मङ्गलं नीलशालिने मङ्गलं मैथिलीधन्य वनवासाय मङ्गलम् मङ्गलं लक्ष्मणोपात्त भृत्यकृत्याय मङ्गलम् मङ्गलं गुहसङ्गेन गङ्गाकूलनिवासिने मङ्गलं गौतमीतीर पारिजाताय मङ्गलम् मङ्गलं दण्डकारण्य वासिनिर्वातचेतसे मङ्गलं शबरीदत्त फलमूलाभिलाषिणे मङ्गलं सद्गुणारोप चापहस्ताय मङ्गलम् मङ्गलं वायुपुत्रेण वन्दनीयाय मङ्गलम् मङ्गलं वालिसुग्रीव हर्षशोकाभिघातिने मङ्गलं मैथिलीमौले मणिरञ्जितवक्षसे मङ्गलं सर्वलोकानां शरण्याय महीयसे मङ्गलं सागरोत्साह शृङ्गभङ्गविधायिने मङ्गलं वासवामित्र मर्दनो वृत्तबाहवे मङ्गलं विश्वमित्राय विद्रावणदयादृशे मङ्गलं वीक्षमाणाय मैथिलीवदनाम्बुजां मङ्गलं विनिवृत्ताय पुरं पौरनिवृत्तये
मङ्गलं भरतप्रीते प्राप्तराज्याय मङ्गलम् मङ्गलं मैथिलीयोग महनीयाय मङ्गलम् मङ्गलं हारकोटीर पादपीठाय मङ्गलम् मङ्गलं रणधुर्याय तुङ्गपन्नगशायिने मङ्गलं सह्यजामात्य सान्निध्यकृतचेतसे मङ्गलं मानुषे लोके वैकुण्ठमिति तिष्ठते शेषशैलनिवासाय श्रीनिवासाय मङ्गलम् मङ्गलं वेधसो वेदे मेदिनीग्रहमेधिने वरदाय दयाधाम्ने वीरोदाराय मङ्गलम् मङ्गलं धनदादान दत्तशक्तिषि सम्पदे मङ्गलं नारसिंहाय नरसिंहाय मङ्गलम् मङ्गलं मामहीनीला नित्यमुक्तैकचक्षुषे यैदं कीर्तयेन्नित्यं मङ्गलं मङ्गलस्तवं वर्तयेत पुरतस्तस्य मङ्गलायतनं हरिः मङ्गलं लोकरामाय रघुरामाय मङ्गलम् मङ्गलं पद्मवक्त्राय रामभद्राय मङ्गलम् मङ्गलं कोसलेन्द्राय रामचन्द्राय मङ्गलम् मङ्गलं ममनाथाय रघुनाथाय मङ्गलम् मङ्गलं रणधीराय रघुवीराय मङ्गलम् मङ्गलं सत्यसन्धाय राजसिंहाय मङ्गलम् मङ्गलं निरवध्याय वेदवेद्याय मङ्गलम् मङ्गलं मुक्तिमूलाय मेघनीलाय मङ्गलम् मङ्गलं सत्वरध्वस्त रुद्रचापाय मङ्गलम् मङ्गलं जानकीनेत्र पूर्णपात्राय मङ्गलम् मङ्गलं मिथिलानाथ मौलिरत्नाय मङ्गलम् मङ्गलं निःसपत्नाय मङ्गलं नीलशालिने मङ्गलं मैथिलीधन्या वनवासाय मङ्गलम् मङ्गलं लक्ष्मणोपात्त भृत्यकृत्याय मङ्गलम् मङ्गलं गुहसङ्गेन गङ्गाकूलनिवासिने मङ्गलं गौतमीतीर पारिजाताय मङ्गलम् मङ्गलं दण्डकारण्य वासिनिर्वातचेतसे मङ्गलं शबरीदत्त फलमूलाभिलाषिणे मङ्गलं सद्गुणारोप चापहस्ताय मङ्गलम् मङ्गलं वायुपुत्रेण वन्दनीयाय मङ्गलम् मङ्गलं वालिसुग्रीव हर्षशोकाभिघातिने मङ्गलं मैथिलीमौली मणिरञ्जितवक्षसे मङ्गलं सर्वलोकानां शरण्याय महीयसे मङ्गलं सागरोत्साह शृङ्गभङ्गविधायिने मङ्गलं वासवामित्र मर्दनो वृत्तबाहवे मङ्गलं विश्वमित्राय विद्रावणदयादृशे मङ्गलं वीक्षमाणाय मैथिलीवदनाम्बुजां मङ्गलं विनिवृत्ताय पुरं पौरनिवृत्तये मङ्गलं भरतप्रीते प्राप्तराज्याय मङ्गलम् मङ्गलं मैथिलीयोग महनीयाय मङ्गलम् मङ्गलं हारकोटीर पादपीठाय मङ्गलम् मङ्गलं रणधुर्याय तुङ्गपन्नगशायिने मङ्गलं सह्यजामात्य सान्निध्यकृतचेतसे मङ्गलं मानुषे लोके वैकुण्ठमिति तिष्ठते शेषशैलनिवासाय श्रीनिवासाय मङ्गलम् मङ्गलं वेधसो वेदे मेदिनीग्रहमेधिने वरदाय दयाधाम्ने वीरोदाराय मङ्गलम् मङ्गलं धनदादान दत्तशक्तिषि सम्पदे मङ्गलं नारसिंहाय नरसिंहाय मङ्गलम् मङ्गलं मामहीनीला नित्यमुक्तैकचक्षुषे यैदं कीर्तयेन्नित्यं मङ्गलं मङ्गलस्तवं वर्तयेत पुरतस्तस्य मङ्गलायतनं हरिः मङ्गलं लोकरामाय
रघुरामाय मङ्गलम् मङ्गलं पद्मवक्त्राय रामभद्राय मङ्गलम् मङ्गलं कोसलेन्द्राय रामचन्द्राय मङ्गलम् मङ्गलं मम नाथाय रघुनाथाय मङ्गलम् मङ्गलं रणधीराय रघुवीराय मङ्गलम् मङ्गलं सत्यसन्धाय राजसिंहाय मङ्गलम् मङ्गलं निरवध्याय वेदवेद्याय मङ्गलम् मङ्गलं मुक्तिमूलाय मेघनीलाय मङ्गलम् मङ्गलं सत्वरध्वस्त रुद्रचापाय मङ्गलम् मङ्गलं जानकीनेत्र पूर्णपात्राय मङ्गलम् मङ्गलं मिथिलानाथ मौलिरत्नाय मङ्गलम् मङ्गलं निःसपत्नाय मङ्गलं नीलशालिने मङ्गलं मैथिलीधन्या वनवासाय मङ्गलम् मङ्गलं लक्ष्मणोपात्त भृत्यकृत्याय मङ्गलम् मङ्गलं गुहसङ्गेन गङ्गाकूलनिवासिने मङ्गलं गौतमीतीर पारिजाताय मङ्गलम् मङ्गलं दण्डकारण्य वासिनिर्वातचेतसे मङ्गलं शबरीदत्त फलमूलाभिलाषिणे मङ्गलं सद्गुणारोप चापहस्ताय मङ्गलम् मङ्गलं वायुपुत्रेण वन्दनीयाय मङ्गलम् मङ्गलं वालिसुग्रीव हर्षशोकाभिघातिने मङ्गलं मैथिलीमौली मणिरञ्जितवक्षसे मङ्गलं सर्वलोकानां शरण्याय महीयसे मङ्गलं सागरोत्साह शृङ्गभङ्गविधायिने मङ्गलं वासवामित्र मर्दनो वृत्तबाहवे मङ्गलं विश्वमित्राय विद्रावणदयादृशे मङ्गलं वीक्षमाणाय मैथिलीवदनाम्बुजां मङ्गलं विनिवृत्ताय पुरं पौरनिवृत्तये मङ्गलं भरतप्रीति प्राप्तराज्याय मङ्गलम् मङ्गलं मैथिलीयोग महनीयाय मङ्गलम् मङ्गलं हारकोटीर पादपीठाय मङ्गलम् मङ्गलं रणधुर्याय तुङ्गपन्नगशायिने मङ्गलं सह्यजामात्य सान्निध्यकृतचेतसे मङ्गलं मानुषे लोके वैकुण्ठमिति तिष्ठते शेषशैलनिवासाय श्रीनिवासाय मङ्गलम् मङ्गलं वेधसो वेदे मेदिनीग्रहमेधिने वरदाय दयाधाम्ने वीरोदाराय मङ्गलम् मङ्गलं धनदादान दत्तशक्तिषि सम्पदे मङ्गलं नारसिंहाय नरसिंहाय मङ्गलम् मङ्गलं मामहीनीला नित्यमुक्तैकचक्षुषे यैदं कीर्तयेन्नित्यं मङ्गलं मङ्गलस्तवम् वर्तयेत पुरतस्तस्य मङ्गलायतनं हरिः मङ्गलं लोकरामाय रघुरामाय मङ्गलम् मङ्गलं पद्मवक्त्राय रामभद्राय मङ्गलम् मङ्गलं कोसलेन्द्राय रामचन्द्राय मङ्गलम् मङ्गलं मम नाथाय रघुनाथाय मङ्गलम् मङ्गलं रणधीराय रघुवीराय मङ्गलम् मङ्गलं सत्यसन्धाय राजसिंहाय मङ्गलम् मङ्गलं निरवध्याय वेदवेद्याय मङ्गलम् मङ्गलं मुक्तिमूलाय मेघनीलाय मङ्गलम् मङ्गलं सत्वरध्वस्त रुद्रचापाय मङ्गलम् मङ्गलं जानकीनेत्र पूर्णपात्राय मङ्गलम् मङ्गलं मिथिलानाथ मौलिरत्नाय मङ्गलम् मङ्गलं निःसपत्नाय मङ्गलं नीलशालिने मङ्गलं मैथिलीधन्या वनवासाय मङ्गलम् मङ्गलं लक्ष्मणोपात्त भृत्यकृत्याय मङ्गलम् मङ्गलं गुहसङ्गेन
गङ्गाकूलनिवासिने मङ्गलं गौतमीतीर पारिजाताय मङ्गलम् मङ्गलं दण्डकारण्य वासिनिर्वातचेतसे मङ्गलं शबरीदत्त फलमूलाभिलाषिणे मङ्गलं सद्गुणारोप चापहस्ताय मङ्गलम् मङ्गलं वायुपुत्रेण वन्दनीयाय मङ्गलम् मङ्गलं वालिसुग्रीव हर्षशोकाभिघातिने मङ्गलं मैथिलीमौले मणिरञ्जितवक्षसे मङ्गलं सर्वलोकानां शरण्याय महीयसे मङ्गलं सागरोत्साह शृङ्गभङ्गविधायिने मङ्गलं वासवामित्र मर्दनो वृत्तबाहवे मङ्गलं विश्वमित्राय विद्रावणदयादृशे मङ्गलं वीक्षमाणाय मैथिली वदनाम्बुजां मङ्गलं विनिवृत्ताय पुरं पौरनिवृत्तये मङ्गलं भरतप्रीति प्राप्तराज्याय मङ्गलं मङ्गलं मैथिलीयोग महनीयाय मङ्गलं मङ्गलं हारकोटीर पादपीठाय मङ्गलं मङ्गलं रणधुर्याय तुङ्गपन्नगशायिने मङ्गलं सह्यजामात्य सान्निध्यकृतचेतसे मङ्गलं मानुषे लोके वैकुण्ठमिति तिष्ठते शेषशैलनिवासाय श्रीनिवासाय मङ्गलं मङ्गलं वेधसो वेदे मेदिनीग्रहमेधिने वरदाय दयाधाम्ने वीरोदाराय मङ्गलं मङ्गलं धनदादान दत्तशक्तिषि सम्पदे मङ्गलं नारसिंहाय नरसिंहाय मङ्गलं मङ्गलं मामहीनीला नित्यमुक्तैकचक्षुषे यैदं कीर्तयेन्नित्यं मङ्गलं मङ्गलस्तवं वर्तयेत पुरतस्तस्य मङ्गलायतनं हरिः मङ्गलं लोकरामाय रघुरामाय मङ्गलं मङ्गलं पद्मवक्त्राय रामभद्राय मङ्गलं मङ्गलं कोसलेन्द्राय रामचन्द्राय मङ्गलं मङ्गलं ममनाथाय रघुनाथाय मङ्गलं मङ्गलं रणधीराय रघुवीराय मङ्गलं मङ्गलं सत्यसन्धाय राजसिंहाय मङ्गलं मङ्गलं निरवध्याय वेदवेद्याय मङ्गलं मङ्गलं मुक्तिमूलाय मेघनीलाय मङ्गलं मङ्गलं सत्वरध्वस्त रुद्रचापाय मङ्गलं मङ्गलं जानकीनेत्र पूर्णपात्राय मङ्गलं मङ्गलं मिथिलानाथ मौलिरत्नाय मङ्गलं मङ्गलं निःसपत्नाय मङ्गलं नीलशालिने मङ्गलं मैथिलीधन्य वनवासाय मङ्गलं मङ्गलं लक्ष्मणोपात्त भृत्यकृत्याय मङ्गलं मङ्गलं गुहसङ्गेन गङ्गाकूलनिवासिने मङ्गलं गौतमीतीर पारिजाताय मङ्गलं मङ्गलं दण्डकारण्य वासिनिर्वातचेतसे मङ्गलं शबरीदत्त फलमूलाभिलाषिणे मङ्गलं सद्गुणारोप चापहस्ताय मङ्गलं मङ्गलं वायुपुत्रेण वन्दनीयाय मङ्गलं मङ्गलं वालिसुग्रीव हर्षशोकाभिघातिने मङ्गलं मैथिलीमौले मणिरञ्जितवक्षसे मङ्गलं सर्वलोकानां शरण्याय महीयसे मङ्गलं सागरोत्साह शृङ्गभङ्गविधायिने मङ्गलं वासवामित्र मर्दनो वृत्तबाहवे मङ्गलं विश्वमित्राय विद्रावणदयादृशे मङ्गलं वीक्षमाणाय मैथिली वदनाम्बुजां मङ्गलं विनिवृत्ताय पुरं पौरनिवृत्तये मङ्गलं भरतप्रीति
प्राप्तराज्याय मङ्गलम् मङ्गलं मैथिलीयोग महनीयाय मङ्गलम् मङ्गलं हारकोटीर पादपीठाय मङ्गलम् मङ्गलं रणधुर्याय तुङ्गपन्नगशायिने मङ्गलं सह्यजामात्य सान्निध्यकृतचेतसे मङ्गलं मानुषे लोके वैकुण्ठमिति तिष्ठते शेषशैलनिवासाय श्रीनिवासाय मङ्गलम् मङ्गलं वेधसो वेदे मेदिनीग्रहमेधिने वरदाय दयाधाम्ने वीरोदाराय मङ्गलम् मङ्गलं धनदादान दत्तशक्तिषि सम्पदे मङ्गलं नारसिंहाय नरसिंहाय मङ्गलम् मङ्गलं मामहीनीला नित्यमुक्तैकचक्षुषे यैदं कीर्तयेन्नित्यं मङ्गलं मङ्गलस्तवं वर्तयेत पुरतस्तस्य मङ्गलायतनं हरिः श्रीराममङ्गलस्तोत्रम् श्रीरामचन्द्रार्पणमस्तु। ॐ श्रीरामचन्द्राभ्यां नमः।